ڪنڌڪوٽ مان ज़ुल्فकार علي सुमरो जी रिपोर्ट मूजिब ڪنڌڪوट में सिंधु दरिया मां 6 केनाल कढण वारे अमल ख़िलाफ़ क़ंधकोट प्रेस क्लब जे सर ते मुख़्तलिफ़ सियासी समाजी ऐं सिविल सोसाइटी पारां हथनि में प्ले कार्ड खणी प्रेस क्लब आॾो एहतजाजी मुज़ाहिरो कयो। एहतजाजी मुज़ाहिरे में शामिल माण्हुनि सिंधु ते धाड़ो नामंज़ूर, सिंधु मां केनाल कढण नामंज़ूर, पाणी ख़ातिर झेड़ो आहे जी शदीद नारेबाज़ी कंदे सदर प्रेस क्लब लियाकत अली खोसो, यूनियन ऑफ जर्नलिस्ट जे सदर अली हसन मलिक, सीनियर सहाफ़ी राजा गोपी चंद, हफीज़ मलिक, शहरी ताज डॉक्टर मेहर चंद, SUP जो दिलमुराद डाहाणी, STP जे अकरम बाचकाणी, जमायत इस्लामी जे गुलाम मुस्तफ़ा मीरानी, क़ौमी अवामी तहरीक जे फिदा हुसैन मोहम्मदानी, जसकम जे वाली ॾिनो सिंधी, जिस्म जे अब्बास बाचकाणी ऐं ॿियनि चयो त केनाल कढण सिंध ख़िलाफ़ हिकु वॾी साज़िश आहे। केनाल कढी सिंध जी ज़मीन खे बंजर बणायो पियो वञे। अॻु में ई सिंध में पाणी जी खोट आहे। सिंधु दरिया सिंध जे जियापे जो मसइलो आहे। पाणी खां बिना सिंध न रहंदी। अहिड़ी साज़िश कंदड़ कन खोले ॿुधनि 6 करोड़ सिंधी अवाम कॾहिं बि केनाल क़बूल न कंदो। पाणी ख़ातिर मरण ऐं माराइण लाइ बि सिंध जी अवाम तयार आहे। केनाल ख़िलाफ़ सिंध जी अवाम जो वाज़े मौक़िफ़ आहे त सिंधु दरिया जो सौदो क़बूल न कंदासीं। जेकॾहिं सिंधु दरिया ते केनाल ठाहिण वारो मंसूबो रद्द न कयो वियो त सॼी सिंध सरापा एहतजाज हूंदी, जंहिंखे रोकण वफ़ाक़ जे वस खां ॿाहिरि हूंदो। पाणी ते धाड़ो